चेनई तू बाड़ा हम सुख तनी तुमा जमारा पिया चहिते में चेनई तू बाड़ा हम सुख तनी तुमा जमारा लेके हसुआ गतान बाते आमा जी के मान लेके हसुआ गतान बाते आमा जी के मान सब घर में जोगावतानी देवर से गहूं कटवावतानी ननदो से बोझा बन्हवावतानी देवर से गहूं कटवावतानी ननदो से बोझा बन्हवावतानी लागता लूहे मुहे जाता छुराई तू ही बताव कौन करी उपाय यह सहारा बने एगो घर में भाड़ा में तू तो कर लो कमाए लागता लूहे मुहे जाता झुराई तू ही बताव कौन करी उपाय यह सहारा बने एगो घर में भाड़ा में तू तो करे लो कमाई जब बहेला बेयार उठे फाटेला हमार जब बहेला बेयार उठे फाटेला हमार एगो बात रटवावतानी देवर से गहूं कटवावतानी ननदो से बोझा बन्हवावतानी देवर से गहूं कटवावतानी ननदो से बोझा बन्हवावतानी सौसे शरीर थक जाला ये पिया वीडियो कॉल पर जुड़ावे लजिया मासूम कबिया रमेश रे समिया बुझेला नहीं में हर टेंशन में बिया सौसे शरीर थक जाला ये पिया वीडियो कॉल पर जुड़ावे लजिया मासूम कबिया रमेश रे समिया बुझेला नहीं में हर टेंशन में पिया घाम लागता ते तेज सब होता टाइम घाम लागता ते तेज सब होता टाइम पिया आदित सतावतानी देवर से गहूं कटवावतानी ननदो से बोझा बन्हवावतानी